अस्सलामुअलैकुम नाज़रीन, कौम न्यूज़ सां गॾु मां हां सियाउल मैंगल। अचो त तव्हांखे ताज़ा तरीन ख़बरूं खां आगाह कंदा हलूं। डिस्ट्रिक्ट रिपोर्टर दादू फिदा हुसैन पवण जी रिपोर्ट मुताबिक़ मौला अली अलैहिस्सलाम जे शहादत जे ॾींहुं 21 रमज़ान शरीफ़ में मातमी जुलूस कढण ते 300 आज़ादारनि मथां कूड़ो केस दाख़िल कयो वियो हो, जेको अॼु कंज्यूमर कोर्ट जे जज सैयद इम्तियाज़ अली शाह राशिदी केस ख़त्म करे छॾियो। अदालत जे ॿाहिरि शिया रहनुमा सैयद फिदा हुसैन काज़मी, अशरफ अली सखीरानी, सैयद बरकत अली शाह, सैयद माजिद अली शाह, ज़ीशान चारण ऐं नवीद शेख ख़िताब कंदे केस ख़त्म थियण ते सभिनी मोमिननि खे मुबारकूं ॾिनियूं ऐं एडवोकेट फ़हीम अहमद गेलो खे केस में फ़तेह हासिल करण ते गुलनि जा हार पाराया विया।